उनकर एगो लड़की रहली, विश्व में सुंदरी रहली। इतना विश्वास सुंदरी रहली आकि नेटुआ भाई कहस न कि हम कहाँ ये लड़की के शादी करी। इतना सुंदर हमार लड़की बिया आकि हम चाहतनी कि राजा महाराजा के घर में शादी करी। गइलन पहले ब्रह्मा जी की लगे गइलन। तब ब्रह्मा जी की लगे गइलन तब ब्रह्मा जी कहत रहन, अरे भाई का बात है कि तू अइलह। कलम ब्रह्मा जी की अरे उहे मुसहर उनका विश्वास सुंदरी लड़की बई रहे। कहस कि हम ऐसा घर में शादी करती आकि हमार लड़की या खूब राजा महाराजा के घर में रही। अपन जात ना सोचल आकि हम जात के मुसहर हई। हमार लड़किया विश्वास सुंदरी भइल बेटे गुरु बहिना लोग ऐसा दूसरी घर में ना होई, जात के घर में ना होई, आन जात के में होई सुंदर रही। तो अब गोइलन तो कहत रहन कि हम ब्रह्मा जी की लगे जाइब, उन्हीं की शादी करब। अब ब्रह्मा जी के लगे गइला तब ब्रह्मा जी कहते न कि बाप रे बाप का बात है कि तू अल्लाह आ तो हम यही खाते आईनी है ना कि हमार लड़की इतना विश्वास सुंदरी भइल बड़ी कि हम चाहतनी कि रौरा से हम शादी कर दी। ब्रह्मा जी कहलन, अरे हमरा से का करब, हमार कौन भरोसा बा, हम का करीला ना करीला। ब्रह्मा जी कहलन कि हम हमरा से का करब। हाँ हमारा तो कभी हिनकर कर्म लिखे के बा, कभी हुनकर कर्म लिखे। ब्रह्मा जी न हो हाँ। नहीं अभी ना पहले देवतो कहे जी मने वो ब्रह्मा जी मने टाकी मारस, ब्रह्मे ने टाकी मारेला। हमके फुर्सत नहीं के कि हम शादी करब तो हम उमे रहब। हमारा ले सुंदर तो वो बना विष्णु भगवान बना, ओइजा चल जेब तो हो सके कि ब्याह कर दिए कलियन। अब ओइजा से विष्णु भगवान के ही गइलन तो विष्णु भगवान देखलन तो कहलन कि अरे का बात है कि अइल हमरा लगे। तो हम रउआ लगे इहे अइनी हाँ आकि हमार विश्वास सुंदरी एगो लड़की भइल बड़ी, हम चाहतनी कि रउरा से शादी कर दिए। कहला विष्णु जी की सुना हमसे तू का करब शादी, हमरा के तो ऐसन बा आकि हेने से बादर आवेले। सूर्य के लगे भेजल, सूर्य के लगे भेजल, सूरज भगवान के लगे। हाँ सूरज भगवान के लगे गइला तब सूरज भगवान कहला कि हमरा लगे काइल तो हमार लड़की एगो बिया बहुत सुंदर विश्वास सुंदरी, चाहतनी कि रउरा से शादी कर दे। तो सूरज भगवान कहलन कि हमरा लगे का हमसे शादी करब, हम तो खुदे जरूरत नहीं, हमारा के तो हेने से बादर आवेले तो छाप देले, हेने से बादर आवेले तो छाप देले। हमार कौन भरोसा बा आकि हम शादी करब। हमसे से सुंदर बदरिए बा बादर की लगे जा। अब ओजा से ओजा गइलन तब बादर के लगे खड़ा भइलन तब बादर कहलन कि अरे भाई का बात है। तो हम रउआ लगे यानी हमार लड़की इतना सुंदर बिया विश्व में सुंदरी, रउआ से शादी करे नहीं है। बादर कहली कि अरे हमारा से का करब, हमार कौन भरोसा बा, हमारा से तो बढ़िया पवन महाराज बना। हमारा के तो हेने हवा बहेला तो हेने उड़ी आइला, हेने हवा बहेला तो हेने उड़ी आइला। हमार कौन भरोसा बा, सबसे तो बढ़िया पवन महाराज बना। पवन महाराज के हैं जा, पवन महाराज के हैं गइलन तो पवन महाराज कहलन कि का बात है। तो हम नहीं रउआ से शादी करे खातिर हमार लड़की बहुत सुंदर बड़ी विश्व में सुंदरी बड़ी। कहलन पवन महाराज कि अरे हमरा से तू का शादी करब, हमारा घर द्वार के नहीं, हमारा तो हवा है, हमरा तो हेनियो हवा उधिया जाए, हेनियो उधिया जाए। हाँ हमारा कौन भरोसे बा, हमारा ले सुंदर तो धरती बड़ी, धरती पर चल जा।
तो यही जाए ना। हाँ शिव गुरु के लगन शिव गुरु के ध्यान अब शिव गुरु के ध्यान धरती पर। अच्छा चलिए न बोली। हाँ बोली ए बताई तो बुलाइल मुँह अगाड़ी ना चमकल जाला। ज्ञान जब भूल जाला तो ज्ञान के बतावे के चाहिए। मुँह अगाड़ी चमकौले से काम ना। अरे हम ना बहुत दिन के चर्चा शिव गुरु के लगे बुलाई लोग चल जाई सब ना खाली बस सूरज महाराज के सुनी धरती पे आयल बना तो वह पवन महाराज धरती पर भेजले बना। जब पवन महाराज धरती पे भेजले बना कि सबसे सुंदर तब पवन धरती माई बाड़ी रउआ धरती पर चल जाई। अलन तो कहलन धरती माई कहली कि का रउआ चलनी आ तो हमारा एगो लड़की बड़ी विश्वास सुंदरी हम शादी करे खातिर चलनी हाँ। धरती माई कहली कि अरे हमरा से का रउआ करब शादी। हम तो एमे ऐसा सुंदर चीज बा मूस बालो के हमके अखड़ के बीज देता लो हमके सौरने नहीं के मिलत। सबसे तो बढ़िया उहे बाड़न गणेश जी बाड़न से मूस बाड़न से वही से ना शादी कर दो उन्हीं से। अब गणेश मूस की है गोइलन तो कहलन मूस की अरे रउआ का चलनी है आ तो हम चलनी है रउरा से अपना लड़की के शादी करे। गड़े मूस कहलन तो मूस कहलन अरे हमारा से रउआ का शादी करब हमसे का शादी करब रउरा। सबसे तो बढ़िया हमारा के तो ऐसा आवे लो मुसहर लो आ कि बिलिए खोज के आ हमारा के मार के खा घले लो। तो हमारा से सुंदर की हो बगीचा में मुसहर बालो ओजा रउआ चल जाए तो रउरा लड़की के शादी हो जाई। तो ए गुरु बहिना जहाँ जाती रही तोहे सटी अब ओजा गई ना तो मुसहर के लड़का से अपना लड़की के शादी कैल। तो ये बताई विश्वास सुंदरी रहली तो सबसे ना न होई ले जाके जाति में मूस महाराज कहलन कि हमके तो मुसहर आवेला लो तो कोड़ी खोन के खा गला लो। सबसे सुंदर बगीचा में मुसहर वालो वो लड़का से जाके शादी अंतदार में जाके मुसहर की लड़का से विश्वास सुंदर की जाति में जाके बियाह भई। लेकिन ए गुरु बहना लो एक बेरा के केहू सोचान नहीं के कौनो न जाति बा न तपस्या बा न कौनो भाव बा न कौनो इज्जत अबरू बा अब ओकर खत्म बा। लेकिन देखी कहाँ से कहाँ जाके जाति में लड़की के सट गई आ जाति भाई में बियाह हो गई। तब प्रेम से बोला श्री गुरु महाराज की जय। हर हर महादेव माई भवानी सच्चे दरबार।